अच्छा ध्यान दहल पहले तो हम अपन परिचय दे रहल बानी कि जिला ह सीवान, थाना सिसवन, बिहार बा। आ नाम धर्मनाथ सिंह, एगो गांव कचनार बा। वाह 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 हमरा के पागल कहे लो। वाह चाचा जी वाह। तो हमरा इहे कहे के बाटे कि पागल के दिमागों में खुशबू के लच्छे हैं, हमें पागल ही रहने दो, हम पागल ही अच्छे हैं। क्या बात है, क्या अब नया जमाने के ऊपर हम कविता कह रहल बानी। उम्मीद बा कि रुआ सबन के पसंद आई। बहुत बहुत अच्छा। चाहे कि हर कलयुगवा हवा बहल नया बा। अब बबुआ लोग के मोछिया देखी तो बिल्कुल सफाया बा। हर कलयुगवा हवा बहल नया बा। बबुआ लोग के मोछिया देखी तो बिल्कुल सफाया बा। जौना के काटे के बा ओकरे के ढिलवावे ले। आ जौना के राखे के बा ओकरे के छिलवावे ले। ये भैया बबुआ बबुनी में फर्क तनको बुझाते नहीं खे। बबुआ बबुनी में फर्क तनको बुझाते नहीं खे। के हवे बबुआ बबुनी तनको ही चिन्हाते नहीं खे। काहे कि है लुंगी के देख के लजा जाता लूगा। आ जौने रंग के सूगी बाड़ी वही रंग के सूगा। लुंगी के देख के लजा जाता लूगा। आ जौने रंग के सूगी बाड़ी वही रंग के सूगा। बबुआ बबुनी के देहिया पर एक ही ड्रेस बा। आ देखला से दोनों जने के एके लेखन फेस बा। बबुआ तो माथवा पर तेरे नाम झारे ले। बबुआ तो माथवा पर तेरे नाम झारे ले। आ ओगल बगल छोड़ के हई बीचे मांग फाड़े ले। आ दिन भर ऐसे ऐसे करत रहता रे सन एगो मोबाइल लेके। बबुआ तो माथवा पर तेरे नाम झारे ले, अगल बगल छोड़ के बीचे मांग फाड़े ले। बबुआ बबुनी दोनों कॉलेज के स्टूडेंट बा। बबुआ बबुनी दोनों कॉलेज के स्टूडेंट बा। आ दोनों के देहिया पर है जींसे के पेंट बा। लपर लपर चाल चलस गजबे बा स्टाइल। आ दोनों जने के हाथवा में रहता भाई मोबाइल। ए भैया हीरो हीरोइन के फोटो भरवावे ले। हीरो हीरोइन के फोटो भरवावे ले। आ खेसारी लाल के गाना भर के खूबे बजावे ले। बबुनियो तो मोबाइल से खूब बतियावेली। आ हंसत अरे बबुआ तो बबुनी मुंह चमकावेली। नहीं अब हमारे डैडी हैं, बाद में मिस कीजिएगा। करप्शन का घर है मोबाइल है भैया। तो बबुनियो तो मोबाइल से खूब बतियावेली, हंसत अरे बबुआ तो बबनी मुंह चमकावेली। मेहंदी तो लागत अबे बबुआ का केस में। मेहंदी तो लागत अबे बबुआ का केस में। तो हई बबुनियो लो रहे लागल हई बबुआ का भेष में। और कौन चीज बबुनियो लो रहे लागल बबुआ का भेष में। मेहंदी तो लागत अबे बबुआ के केस में। तो बबुनियो लो रहे लागल है बबुआ लो का भेष में। और क्या भैया कि बबनी लो जो है दुपट्टा लपेटे लागल गौर में के चीज ना न हो। बबनी लो दुपट्टा लपेटे लागल गौर में। तो देखी ना बबुओ लो चश्मा खोसे लागल सौर में। अरे आँखें बाकी हेजावा नीचे कर। बबनी लो दुपट्टा लपेटे लागल गौर में। तो बबुओ लो चश्मा खोसे लागल सौर में। मिस के किस मांगस चस्का लागल। ए भैया सबकर घर बिगड़ जाई है कहत रे पागल। वाह वाह चाचा जी वाह। आई जमाना के हिसाब में हमारे चाचा जी बहुत अच्छा एगो कविता